Recording by Sarvam Studio, Bodhgaya. जब से सुनलिया जानू जय भी ससुरारिया सोची सोची फाटा जब गेला। जब से सुनलिया जानू जय भी ससुरारिया सोची सोची फाटा जब गेला। हमारा के छोड़ी चली जय भी ससुरावा नैहर में अरबा कैसे रहतो जान जान गे। हमारा के छोड़ी चली जाइनी ससुरावा नैहर में अरबा कैसे रहतो जान। नैहर में अरबा कैसे रहतो जान। कैसे रहतो जान। हमारे बगिया के खोतवा उजड़ले पियवा के बगिया सजल गे हमारे बगिया के खोतवा उजड़ले पियवा के बगिया सजल गे। हमारा के छोरी चली जइनी ससुरावा नैहर में अरबा कैसे रहतो जान जान गे। हमारा के छोरी चली जइनी ससुरावा नैहर में अरबा कैसे रहतो जान। नैहर में अरबा कैसे रहतो जान। चिंटुआ के अखिया से लोरावा बहैले गे पियावा के नाम मेहदी रचैले गे चिंटुआ के अखिया से लोरावा बहैले गे पियावा के नाम मेहदी रचैले गे। हमारा के छोरी चली जइनी ससुरावा नैहर में अरबा कैसे रहतो जान जान गे। हमारा के छोरी चली जइनी ससुरावा नैहर में अरबा